जोहार रावरे मन के और हम प्रेजेंट कर रहे थे frame of film Nagpuri YouTube channel के तरफ से और हमार साथे एक जो मेहमान है, रावरे देखा था, ये हमरे के बोले के जरूरत नहीं है, ई क्या शख्सियत है। रावरे परिचय बताओ। जोहार, हमार नाम है के मनरखन बड़ाई, गांव डूमर दोइन, थाना बेड़ो, जिला रांची, झारखंड। तो दादा, रावरे से गुजारिश करेला कि जे नागपुरी क्षेत्र है, ये रावरे कब के अपने में देखला कि भाई हमार अंदर है ये चीज़? तो दर्शक मन के बताए कर कृपा करना कि शुरुआत कहाँ से होला रावरे के? शुरुआत देखो, हमार ई चीज़ में रुझान बढ़लक, हम रही 6 या 7 क्लास में। वो बेर एक धुन बाजत रहे रेडियो में। गुरुजी रहे हमरे कर वीरेंद्र नारायण तिवारी कर बांसुरी बाजत रहे भादुरिया राग में। वो इतना मनमोहनी धुन बाजलक जेकर में सबके मोहलय कि हमके मोहलय, ई तो ऊपर वाला जानबा, लेकिन ओहे धुन के सुन के हमर मन में जिज्ञासा उठलक, एक इच्छा जागलक कि का जिनिसन बांसुरी बजाए पारब कि नहीं पारब। तो ओहे बेर से हम इकर में लाग गेली। तो मेला जतरा जात रही तो भुलाए भुलाए के बेचत रहें बांसुरी मुरली। माए देवत रहें पैसा, वो पैसा में मिठाई नहीं खाए के और वो बांसुरी के कीन के चुफे झोला में डाल के आनत रही और घरे नहीं बजाए के, गरु छगरी चराए जात रही, उन्हें बजात रही कोनो लखे, धीरे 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 धीरे। क्या बात है, क्या बात है। तो यह लखे लखे बजाते करते धीरे धीरे कुछ ज्ञान होते अलग और उकर बादे कुछ कार्यक्रम मन के देखे जात रही। नागपुरी प्रोग्राम होत रहे गांव गंजार लली। तो उकर से भी कुछ सीख मिललक। आवत रहे बांसुरी बजवैया मने गुरुजी वीरेंद्र नारायण तिवारी, लालू शंकर मलार, का कहें, काली शंकर महली जी मन आवत रहे, तो मनक बजाए के अंदाज से कुछ देखत रही, करत रही, सुनत रही, तो ऊपरे से कुछ शिक्षा मिललक। और उकर बादे हमके एक कार्यक्रम होलक जेकर में हम भी जाए रही केकरो लेगल से कि चल नहीं बाबू, तय बजाइसला, तोय बजाबे, हुआ एगो लड़का आवत है बजाए के में, ओकरे संगे तोय भी बजाबे। तो गेली तो रांची के कलाकार मने हमर लगन के देखलें, कहलें कि बाबू, राउरे आहू रांची, हमरे एक संस्था में जुड़ू, हमरे राउर के बताए देव, सिखाए देव, हुआ आवे ना मन सिखाए देवें। तो वह लखे चल गेली रांची, संगीत सृजन उ संस्था के नाम रहे संगीत सृजन। उकर कार्यालय रहे रातू रोड में। तो सप्ताह में एक दिन क्लास चलत रहे, जेकर में क्लास लेवत रहे शिव शंकर महली, रामप्रसाद महली, मनपूरन नायक, काली शंकर, लालू शंकर, आनंद महली जी वगैरह मन रहत रहे। मने बतालें, करलें, धीरे धीरे उकरे में हम सीखते गेली, सीखते गेली, सीखते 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 कुछ माने जान में जान चल आलक, माने बुझालक हमके कि अब हम बजाए पारब। तो हम जाने कर कोशिश करब कि सबसे पहले जैसन रौरे जिक्र करला कि रेडियो कार्यक्रम में भी रौरे बजा चुकन और ये आकाशवाणी में रौरे तो बजाबे करे, तो ये कैसन होला कि रेडियो में, आकाशवाणी में रौरे के चांस मिलले? आकाशवाणी में चांस मिललक, वहाँ के एक क्षेत्रीय भाषा लोक संगीत के डायरेक्टर रहे अरुण कुमार पांडे। वो हमार कार्यक्रम के एक दो जगह देख रहे, तो कहलें कि बाबू, तुम एक फॉर्म भर के दो, तुमको हम पास कर देंगे, तुमको एग्जाम लेंगे और वहाँ पास कर देंगे, कहलें। तो हम फॉर्म भर के दिल्ली हुआ आकाशवाणी में और फिर हमर से परीक्षा ले लें, स्वर परीक्षा बांसुरी कर, और हुआ हम बी ग्रेड से पास कर लिए। अच्छा अच्छा ई है और 2001 या 2000 या 2001 आसपास हम वहाँ आकाशवाणी में पास कर रही। तब से हम वहाँ कार्यक्रम देते आही, संगत करते आही। हाँ, तो और एक चीज़ रौरे से पूछक रहे कि रौरे का ये भी अभी तक नागपुरी में योगदान है अलग, चाहे हमरे जैसन आदमी के सीखे के मौका दिलक रौरे, तो ये बताओ कि रौरे के अभी तक सरकार पुरस्कृत कर लें या अन्य संस्था मन कर लें, ओकर बारे में थोड़ा हमरे के बताओ। देखो, सरकार जब से हम बांसुरी बजाए में अपन राज्य में, अपन देश में, देश करा अलावे विदेशों गेली। अच्छा अच्छा। अमेरिका गेली, फ्रांस गेली, पेरिस गेली, क्यूबा गेली, कनाडा गेली, बहुत जगह कार्यक्रम कर के हमरे मन आली। और 2015 में दिल्ली में जे पूरा भारत कर एक एक गो राज्य से कम 65 गो, 35 गो, 30 गो कलाकार एक दल बनाए के जाए रहे, जेकर में हमरे के जनवरी 2015 में हुआ राजपथ में एक कंपटीशन कार्यक्रम होला, जेकर में हमरे झारखंड कर हमरे कर दल सेकंड स्थान अलग। अच्छा अच्छा अच्छा। उकर में मुख्यमंत्री रघुवर दास जी कहलाए कि हमको बहुत बड़ा गौरव प्राप्त हुआ कि हम लोग का झारखंड का कलाकार का दूसरा स्थान आया। जैसे ही दिल्ली से हम लोग का झारखंड का कलाकार आते हैं, उसके बाद हम उन लोग को यथाशक्ति माने सम्मानित करेंगे कहलाए। लेकिन एखन तक रघुवर सरकार बट से एगो रुमालो दे के सम्मानित नहीं करल गेलक। ये दुख कर बात है। अच्छा दादा, और एक चीज़ हम कहे चाहिए, जैसे अभी हमरे कर जे नया कलाकार हैं, तो राउरे जैसे थोड़ा देर पहले राउरे से बात होत रहे तो कहला कि राग रागनी के बारे में जिक्र कर ले हमरे। तो दादा, थोड़ा सा हल्का में इकर राग रागनी के बताओ ताकि हमार जे नया कलाकार है कुछ। देखो, ठीक है, आजकल कर लड़का मन के इस चीज़ कर ज्ञान कहीं से नहीं मिलत है। या तो जे भी इस लाइन में कलाकारी करत हैं, चाहे ठेठ कर मॉडलिंग करत हैं या तो आधुनिक कार्यक्रम करत हैं, वो मन के कहीं पर सीखे कर जगह नहीं मिलत है या तो अपने से नहीं सीखत हैं, वो तो वो मन पर निर्भर। लेकिन हमार बट से ई सलाह रही कि हमरे कर जे परंपरा चीज है, एक साल कर अंदर में बहुत सारा चीज परंपरा चीज आवेला। एखन जैसे मान के चलली कि का महीना है, ये अघन महीना है। अगहन महीना। माने ई साल कर माने लास्ट महीना है, काइल परसों नवा साल 2022 आवी। तो 2022 कर बादे रउर के पूस, माघ, फागुन, जैसे फागुन चढ़ी या माघ चढ़ी, ऊ बेर से हमरे कर एक मर्दाना पक्ष कर एक राग रागिनी शुरू हुई, जेके हमरे मन फगुआ गीत कहिला। अच्छा अच्छा फगुआ गीत में बहुत तरह कर राग रागिनी है। फगुआ कर पिछवाड़ा है, अगुवारी है, रंग है, बंगला है, खोरठा है, खिमठा है, का कहना, डेढ़धारा है, लुझरी है, डमकच झुमटा है, सारा चीज वहाँ माने सजाल है। तो वो चीज के नहीं करत हैं। उके सब चीज है हमर में, हमर गुरु मन लाली सब चीज है, लेकिन उके खोजे कर प्रयास नहीं करत हैं। हम चाहब कि उके खोज के प्रयास करो, कोई बड़का चीज नहीं है और उके अपनाओ। जे है, उकर में एक चीज होई कि ऊ रागिनी के अपनाल से अपन नाम भी उजागर होई, प्रतिष्ठा भी मिली, 2 रुपया कोनो जे कार्यक्रम करवाई तो मिलबो करी, मान सम्मान मिली। और ये आधुनिक गीत या ठेठ कर गीत कर मॉडलिंग जो बनात हैं या गावत हैं, वो चीज़ में कहीं पर जगह नहीं भेटई। अच्छा अच्छा हाँ, काहे कि आधुनिक गीत एक तरह से हमरे मन का कहिला, धान में जे हमरे के एक पसरा होएला, उहे चीज है कि पसरा। तो पसरा कर धान में कोई भी पसरा कर खेती हमरे करबो नहीं करी, पसरा कर हमरे धान के वो खाबो तो नहीं। हाँ, वो तो भाई पिलपिले रहेला। तो एक चीज और है कि जैसे हमरे परंपरा लोकगीत कर जे चीज है, लोकगीत कर राग रागिनी है, लोकगीत राग रागिनी कर ताल मात्रा है, उकर नाच है, उकर जे ड्रेस है, इके अपनावे तो हमरे के एक परंपरा जे विरासत चीज है, वो बाँची जी और बाँचते जाई और ई मन कर पिछला पीढ़ी के भी काम देवी। जैसन राउरे कहला कि और हमरे के गुरु रहे रामदयाल मुंडा सर, जे हमेशा कहते रहे कि भाई, जे नाची से बाची। बाची, ये हाँ। सत्य है। हाँ, सत्य। और खैर, और एक सवाल है राउरे से कि राउरे आधुनिकता और जे हमरे के पारंपरिक है, ओके किस दृष्टि दे, क्या राउरे के अनुसार आधुनिकता के साथ आदमी के चलना चाहिए या तो कि पुराने तौर तरीका के नया करना चाहिए? पुराना तौर तरीका जो है, वो चीज देखो, कोई चीज के पुरखा मन बना है तो सोचिए समझ के बना है। हमरे कर लोक संगीत में सारा चीज एकदम माने ओकर में समाधान करल है। इसलिए सूचीबद्ध है कहे के। सूचीबद्ध है, इसलिए कि जैसे काल परसों हमरे कर शादी बियाह शुरू होगी, सदान शादी या उराव शादी तो शुरू है। हाँ हाँ भाई। लेकिन उके हमरे मन आधुनिकता डालब, सिंदूर जगह धूर के पिंधाब तो सूद नहीं हो। नहीं, वो तो बेकार हो जाए है फिर। नहीं। और ढाक ढोल जगह बजाए देब हमरे ड्रम बजा के, तो वो भी तो सूद नहीं होगी। शादी में जब तक। चमड़ा कर छारल ढाक नगड़ा संग नहीं बाजी तो वो शादी सूद भी नहीं होवेला। एकदम सही बात है। हाँ, और वो शादी के हमरे मने जैसे का कहे ना, अभी उरांव गीत मन, उरांव भाई मन कर, उरांव समाज कर जे आजकल शादी होत है, उकर में जे गीत गावे ना शादी गीत में, वो जगह हमरे कोई आधुनिक गीत के गाय देव तो आसमान जमीन फर्क पड़े। एकदम, ई बात बल्कि सत्य वो जगह शादी गीत गावे जा, कोई आधुनिक गीत गावे जाई तो चार लाठी मारो। हाँ, बात तो है। सही कहले। तो से चीज है के तो आधुनिकता जे है वो एक का कहे के चाहे, एक नासा है। ये आधुनिकता एक नासा है। 5 मिनट में नासा चढ़ी, 5 मिनट में नासा उतरी। जैसे आधुनिक गीत गावे वाला जे भी गायक गायिका हैं, वो बहुत जल्दी पॉपुलर भेवे और बहुत जल्दी गड्ढा में गिर जाए तो कोई पूछबो नहीं करे। बात तो सही। यह जब देखो रे, लोकगीत के जे गावत है, एखन तक वो जिंदा है। एखन तक उकर राग रागिनी जिंदा है, उकर नाम चरत जिंदा है। सब जो उकर फूच खोज, सब जो कुछ है। बहुत अच्छा बात रौरे हमरे के बताला। अब हमरे दर्शक मन वेट करत हैं कि भाई रौरे का एक धुन हो जाए, कोई भी एक धुन जे के बताए कि ये कौन धुन में रौरे बजाता है, ताकि हमारे जो दर्शक हैं वो जाने कि लुंडरी है और जते दादा नाम लेलक सब वो है, तो ये कौन सा धुन में रौरे बजावा? देखो, आज कल अब आवे जात है बसंत ऋतु। बसंत ऋतु जैसे चढ़े तैसे फगुआ गीत कर लहलहाल चढ़े। एकदम एकदम। है नहीं, जैसे हमरे आई के धुकब तो लहलहाएला से लखे, जैसे बसंत ऋतु चढ़ेला और वैसे फगुआ गीत कर रंग चढ़ते जाएला। और बसंत ऋतु कर जे उकर लहर है, कितना सुगंध है, यह सब चीज़ है। स्वर्गीय घासी राम कर लिखल गीत मने फगुआ गीत मन बहुत बेजोड़ बेजोड़ है। वह रागिनी में से हम एगो के फगुआ राग सुनाते। तो रौरे मन के बीच है हमरे घर बड़का दादा के तरफ से फगुआ राग।